यार। हाँ। खातू में दवाई मिलाएंगे इसमें। अच्छा, अभी इसको डेढ़ा डेढ़ा को इसको रमन से पाकू कर रहे हैं छोटा छोटा। ये दवाई का हाँ। तना छेदक है। हाँ। इसको खातू मिलाते हैं, उसके बाद सिंचाई करते हैं। अच्छा, का होथे वो करथे? इसमें बीमारी नहीं लगता है, तना छेदा। तना छेदा का बीमारी नहीं लगता है। जिनको खेती नहीं आता है, वैसे छत्तीसगढ़ के हर एक मनखे ला, अभी के संचरे लइका तक ला खेती आथे। त फिर भी जेमन ला नहीं आए, बाहर के आदमी मन, तेमन देख लेवा, असने करिहा। इसको मिक्स करेंगे अभी, मिलाएंगे अच्छी तरीका से। जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगे। और कैसे लगा रहे हो धान को? ए चचा, आंगुर में गड़ियात हन। ऐसे लगाते हैं? हाँ, अंगूठा में गड़ियाथे। अंगूठा में गड़ियाते हैं। चलो गड़िया कर बताओ। ये हाँ दे। और ये मेरे यहाँ पे पहले से लगा हुआ है ये, है ना? और ये दूसरा वाला है जिसके वजह से मैं सबको दिखा रहा हूँ। सर, कुछ कहना चाहेंगे? का के होगा? 12 में 2 जोड़ के 5 घटा के 25 जोड़े के बाद में कितना होता है? बैगन। वो 10वीं फेल है। छेरी के डौका, छेरी के डौका, रोज मारे पौआ, रोज मारे पौआ, 16 के चकना, 16 के चकना, अउ 60 के महुआ। अच्छा, का के दवाई छींचत हा, एला बतावा। ये तना छेदा के दवा डालत हन, जो पत्ता ह मरत हे, हाँ। एकर दवा ए हा। हाँ। अब जो कंपनी अभी दे हावय, एकर लिए अउ का दवा छींचना चाहिए? डीएपी है, यूरिया है, इसमें तना छेदा वाला दवा मिला है और इसको अब खेत में जा रहे हैं छींचने। यहाँ पर देख सकते हो, पूरा काम चालू है। यहाँ पर सब लोग थरहा लगा रहे हैं। यहाँ पर जो थरहा हम लोगों ने सबसे पहले जगा रखा था धान को छींच कर, उसको उठा ये अभी रहे हैं। देखा हुआ थे, ठीक है। ममा, तुहर ना हर आवाज आही, चाहे कुछ कहा तुम। हाँ। हाँ, कतको दूर चल रहा, तुहर आवाज रहा है अब खातू। तो ये टेक्निक देख सकते हो, ऐसा छींचना है। हाँ, देखो, एक्सपीरियंस कहते हैं इसको। पूरा ये 1 एकड़ का मसाला बना था हमारा। जो दवाई है, आप 1 एकड़ में छींच सकते हो। और माइक का आवाज़ आप देख सकते हो। कुछ कहना चाहेंगे आप? हाँ, खातू पकड़ के रखी हूँ, वो खत्म हो जाएगा तो उसको दूंगी। एक छत्तीसगढ़ी में काहे गाना रहिस। मोर खेती खार झूम झूम किंदर के आबे। खा दे, खा दे। हाँ, खाना तो खा दे, खा दे। शक्कर तो है, खा दे ना। गेंगरवा डरा। तुहर मितान जी। इसको कहते हैं होली के लिए। लो है हमार मितान। गेंगरवा। सुने है ना, मतलब मामी मन सांप रहिथे, तो तुहर मितान है, लइका है ना। यार, होली खेलबो भाई, एकदम उपजाऊ मिट्टी है, खेत की मिट्टी है। ए, ए, देख। तोर स्किन टोन से मैच होथे भाई। एक सुनो ना। मिट्टी है, मुल्तानी मिट्टी है वो। एक बात बताऊं मैं, कोई भी इंसान माइक के असना चेक नहीं करे होही। हाँ, कचर, कचर। हाँ, न गाड़ी साड़ी में लेके किंदरे हन ना। अभी तो ये एकर फुल चेकिंग चलत हे भाई। मोबाइल बांध रे, पानी नहीं चला खेत में, अभी पानी मत चला। हाँ, देख, पूरा भरे खेत। आवाज आए होही, कतको दूर रहा, ममा के आवाज आही, वो लगा के रखे हे त। पूरा धान छींचत हे, एती काम चालू होत हे। चला ममा, हो गे चालू। हाँ, इसमें सवा में दवा छींचत हे 15 दिन पहले। इसमें सब छिंचाया है तो लाल लाल हो गया है, वो मर गया है। बढ़िया काम किया है दवा। नहीं लागे वैसे, मैं देला दिखाए हूँ। ममा ओतका दूर में है, तो अब माइक के क्वालिटी आप मन चेक कर सकत हो, कतका अच्छा आथे। अब बाकी थोड़ बहुत खेती के ज्ञान ले लेवा, जे मन ला नहीं पता है ते मन। अब बतावा, काय करत हा? थरहा जगात भांचा। थरहा जगात हे वा। आ, कब से जगात हे थरहा ला? 3 दिन हो गए, आज है। आज है, 3 दिन हो गए। भूथियार मन धोखा दे देथे। भूथियार मन धोखा दे। का? मैं कहें डेरा के दारू ल दहा कहें तभो नहीं आवन। नहीं आन के। का? ये तो जानकी के थरहा ल जगावत हन गा। अउ गोल्लर बरोबर घर में मोबाइल देखत हे। जानकी हमर मामी के नाम हे। आहो। सरवानी के टूरी। 12 नहीं बजे भांचा, असना असना मोर बर काय जी। सही कहा, तुम्हार बर काय, हमर छोटे ममा हे। स्वीट ममा, एकदम स्वीट। दूध पिया लइका का ना। हमन जब छोटे छोटे रहे हन ना, त दे वाला जो खेत दिखत हे ना, ए पेड़ दू ठा ओकर ओ पार वाला, ओमा पूरा सूरजमुखी जगा रहे हमन, मतलब हमन नहीं, नाना मन जगात रहिस हे, सूरजमुखी जगे रहय। अउ उहाँ जो आप मन ल दिखत हे, दू झन काम करत हे, अउ पूरा एरिया म हमन खीरा बोए रहन, खीरा। ओकर ओ पार म एक ठऊ खेत हेवय, जस्ट मैं जूम करिहा त एदे दिखत हे ना, आदमी जो काम करत हे ओकर जस्ट ओ पार म जो पेड़ दिखत हे, ओ जग पूरा गन्ना मन ला बो के रखे रहे हन। अउ ए पूरा आसपास म जतका दिखत हे पेड़ हे, सब हे, ओ जग सब्जी, मतलब आज टोटल ए जग सामान रहिस हे, बाहर जाके कोई ल जरूरत नहीं पड़े, ए जग जो भी रहत रहिस ते मन ला। लड़की देखे जाबे त लड़की वाला मन डायरेक्ट खेत ल पूछथे। जानत तो हा, जाने माने बिहा के आही ओकर बेटी, तहाँ खेतेच म आही बुता करे, ओसने पूछथे। खेत में जाना नहीं रहे कि दे। खेत ला छोड़, वो तो साग भात रांधे ल नहीं जाना है आज के लइका मन। यही बात है, बड़ा समस्या है यार, बड़ा प्रॉब्लम है। त साग, ओ नहीं, साग में के ठा मसाला डालथे ये नहीं पता है, लेकिन मेकअप में के ठा पुट्टी डाल। पता है, नहीं, सब पता है मोला, कही रहा नहीं। मोर दाई सब सिखो। सब सिखो है। मेकअप किट के बारे में सब चीज सिखो है। मगर वही बात है, खेती के बारे में, खेती या खाना बनाए, और खाना बनाए के बारे में नहीं सिखाए। तोर जरूरत नहीं है, तो घर के आदमी है। ते घरे छोरी दे, ओ हे दे, धरा देवा जी। थरहा जगा, चुपे चुप। त तुमन ना असने डालत रहा, पता है, मैं ये नहीं कर सकत हूँ, का नहीं कर सकत हूँ, पता है, ऐसे करके मोला नहीं बना सकत हूँ। मैं अपनो आप ला दिखाना चाहत रहे हैं ना जी, नोनी बाई। तो समझता नहीं है। तो पूरे YouTube में आप ही फैलो हो। आओ, ले गोठिया ले। ले, काय गोठिया, बढ़िया था कई। ले गोठिया। कहाँ जाबो सही नान? पिक्चर देखे सही नान जाबो। हाँ, हाँ। अब बता, किसे करत हस? हाँ, देख के ढेखरा ल गड़िया है बेटा। हाँ। देला? हाँ, हाँ। ठीक तो। अरे, देख ल गड़िया है। हाँ। ओ माइक लगे है ना, तो तोर जम्मे आवाज आत हे भाई। हाँ। तो जतका धीरे गोठियाबे तिहू आही। हाँ। हाँ। देख सकत हा, हमर नाना है, नाना एदे काम करत हे भाई। और आप मन के लिए मैं मस्त वीडियो बनात हूँ। पूरा माइक के जांगर टोर देथन हमन कि कतका चलत हे, कतका नहीं चलत हे। एकर से अच्छा चेकिंग लहा का? कहाँ मेर पहा एकर से अच्छा चेकिंग? नहीं नाना? हो। ल, डोंगा लाए हस? हाँ, डोंगा लाए हाँ। तो डोंगा में मछली उछली नहीं है? तो नानी चढ़ा के लाने हाँ। हाँ, 10 डोंगा आदमी अउ न काय हाँ। हमर नाना ह डोंगा चलाथे। टाइम पास। शौक बा। का बनात हस गा? ए, मुर्रा मिक्सचर बन रहा है, खेत आए हैं, खाएंगे, पब्लिक है। ये आप सब लोग देख सकते हैं, यहाँ पर पताल, मुर्रा, मिक्सचर, मूंगफली वगैरह रहा है। ये प्याज काट रहे हैं, ये भैया जी खाने के लिए चालू हो गए। ये सामान मैंने खा टमाटर खावा आवा। माइक के टेस्टिंग ऐसे करथे, ये नहीं कि धुरिया में धर के बैठ के ओला ये करा था। ये हरे मेन क्वालिटी। ये का काम आही वीडियो ह? का का डाले हे मिक्सचर में? मुर्रा है, मिक्सचर है, टमाटर है, प्याज है, धनिया है, इसमें अभी डाल रहे हैं, सब मिक्सिंग कर रहे हैं। मस्त। अभी सब लोग खेत से काम करके आएंगे, उसके बाद सब खाएंगे। हाँ। हाँ। देख नहीं। दुहा जाबे, उहाँ जाबे ते का? घूमत रहे, किंदरत रहे। संगवारी मन अपन देख सकत हे, हमर दाई। हाँ। ओकर सारा में हम राज ही हो। कोंदा बा। त भाई गे, कमा डारेस त बैठ दो, दिखाबो अब। नी नानी, ओतका करिस हे हमर नानी हे बेचारी। हम देख सकत हो, धुलो करिस हे, अतका राखे कांदी कांदी रे। नी दादी, कितना टाइम लागिस वो अत्ता ले जतना रहा तोला? 1 घंटा। 1 घंटा लागिस, देखो मोर दाई, दाई से केला। पूरा चात्तर कर दे दाई मोर। ये हरदी है, हरदी पूरा कांदी सांदी सब चीज ला ए टू जेड पूरा उखाड़ के फेंक दे कांदी बन कचरा। देखो, ओ दे मेड़ म मढ़ाए हे हमर दाई ह, फेर एदे अउ रखे हवय। ए हमर भैया किंदरत हे भूत कस। अब हमन ला आगे ठऊ काम, हमन ला जाना पड़ही नरवा के ओ पार, फेर से। चला त फेर अब चुप अब एदे देखा, ओ छे एदे। ले रे भाई, कचरा बाद में दिखा। ओ दे, ओ दे, ओ छे।